सभी भक्तजनों श्रोताजनों को प्रियंका पांडे का प्रणाम। आइए मंत्र की महिमा जानने के लिए आप हमारे चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें। और आइए आज हम आपको बताते हैं कौन सी मंत्र की क्या महिमा होती है, इस मंत्र को करने से क्या सही होता है, क्या फायदे होते हैं, आइए जानते हैं। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी
लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात् धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्य अस्त्र राजकृतेनतात्
धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्यस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्यस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्यस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्यस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्यस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्यस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्यस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्यस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्यस्त्र राजकृतेनतात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राज्यार्थी लभेत राज्यम् अस्त्र राजस कीर्तनात्। धनार्थी लभते चार्थ पुत्रार्थी च सुतं लभेत राजात्री लभते राज्यस्त्र राजकृतेनतात्। इस मंत्र का स्तवन करने से अगर किसी के पास धन की कमी हो उसे धन संपूर्ण मिलता है, पुत्र की कमी हो उसे पुत्र की प्राप्ति होती है और राज्य की जो कामना करते हैं उन्हें राज्य की प्राप्ति होती है।